तकलीफ। मोला कमर पिरावत दे मेर सुते सुते। कसम से कहाथंव दे मेर सुतथंव, मोर माँ की कसम कहाथंव। बना दे दे, अज्जू जो फेमस हे, कामा सुते, देखो, देखो कामा सुते। ये अभी की स्टार हे, दूसर आदमी राजश्री स्टूडियो के मालिक हे, देखो काला कामा सुते हे, देखो स्टूडियो में सुते हे, काला ओढ़े, देखो दे, ये हमर जिंदगी। देख लो अरविंद भाई से बिना पूछे मैं ये वीडियो बना देंव, कल माफी चाहूँ, काबर जो रियल हे वो दिखना चाहिए भाई। अनएक्सपेक्टेड वीडियो, मैं सोचे नहीं रहा ऐसा टाइप की वीडियो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम, जय जय सतनाम। और लोगन मन ला का लगथे पता हे कि किशन सेन ऐशो आराम से होही, किशन सेन स्टार बन गे, फलाना बन गे, ढेकाना बन गे, है ना? तो ओमन ला जाके पूछा जो एसी में रहिथे, प्राइवेट रूम में रहिथे। किशन सेन देखो, राजश्री के ही छत के नीचे में रहिथे और दे मेर सुतथे। ए मेर किशन सेन सुतथे, ए मेर हेलो डियर सुतथे, ए मेर सीजी लाइव सुतथे, ए दे मोर घड़ी पड़े हे, ए दे एक ठन मोर मोबाइल हे, ए दे एक ठन मोर टॉवेल हे, ए दे मोर बैग हे, ये मोर हे, ये दे, ये मोर मोजा हे, ए दे मोर दवा फवा हे, मोर कंघी फंघी सब चीज, ये मोर चश्मा पहिनथंव ते देखो, ये मोर देखो ब्लेजर, ये दे, ये मोर कपड़ा, ये मोर ब्लेजर आप मन देखे हो, पहिनथंव, पहिना के दिखा देथंव आप सब ला, है ना? ये देखो, आज किशन सेन के मजाक बनाए जाथे, आज किशन सेन ला गाली दे जाथे, काबर कि मैं इमोशनल अत्याचार नहीं करना, तेकर सेती, है ना? बहुत रो सकथन, बहुत कलाकार, लेकिन मोर कलाकारी जो किशन सेन हे, वही पसंद करो। जो आदमी किशन सेन ला पसंद करथे, वही किशन सेन मैं बनना चाहता हूँ। दिखावा किशन सेन नहीं बनो, दूसर जैसे ढोंग करना बल्लू ला आवय नहीं। मैं साफ दिल के आदमी हूँ, जो बोलना है सामने बोलता हूँ, खुल के बोलता हूँ, बिंदास जीता हूँ यार। रोना धोना वाला साला मोर लाइफ में नहीं है। 4 दिन की जिंदगी, का रोहूँ धोहूँ जी। लाखों आदमी मोर चाहने वाला है, मैं करूँ। देखो, अइसने किशन सेन पड़े रहिथे, वो कोन कलाकार रहिथे? अउ कहाँ हे अज्जू करिया, फेमस हो अज्जू का सुते, एती आ, एती देखा, अज्जू, अज्जू, उठना, ब्लॉग बनाथंव। हाँ? ब्लॉग बनाथंव, ये दे, अज्जू जो फेमस हो, कामा सुते, देखो, देखो कामा सुते, ये अभी की स्टार हे। दूसर आदमी मन का करी पता हे? अरे मैं नहीं सोऊँ इसने हम, भाई, कमर दर्द करथे, कुछ नहीं एकर मा, मुड़ तो पिराथे, लेकिन मैं काबर करत? देखो, ये रात के खाए, जो भी खाए, ये देखो, ये सब पड़े हे, अदर कचर दुनियादारी। ये देख, काबर? हमन लड़का लड़का हन, कुछ नहीं है, है ना? अरविंद भाई भी इतना है कि 2-2:30 बजे, 3 बजे सुतथे, हमन का खाथन, का पियथन, कोई ठीक है, सब ऑनलाइन आवत है। देखो, पूरा इधर तरी वरी गवाए है दुनियादारी, काबर? लड़का लड़का हन भाई। और अरविंद भाई जगह ल दे हे, और हम कभू होटल की डिमांड नहीं करे, काबर नहीं करे, एक एक रुपया बचही तो वो सपना हमर हॉस्पिटल के लिए जाही। महेंद्र महेश्वर जी बोले हे, कट्टर सतनामी के जवान हे, कि हमर हॉस्पिटल के सपना पूरा करना है। तो मैं का करत हूँ, मैं कपड़ा लत्ता देख कितना अच्छा पहन सकता हूँ, होटल में नहीं रुक सकूँ का? होटल में नहीं रुक सकूँ, लेकिन नहीं, मैं यहाँ सोता हूँ ताकि जितना, अगर मैं एक महीना हो गए, मोला 15 दिन हो गए, सोचो अगर एक महीना में होटल में रुकतेंव, 1000 के हिसाब से 30,000 होथे, है ना? और 15 के हिसाब से कितना होथे? 1500 के हिसाब से, 30, 15 ये हो गया, है ना? तो 30, 10, 40, 45,000। वैसे तो मैं ज़्यादा पढ़े लिखे नहीं हूँ, लेकिन सोचो, और आदमी किशन सेन ला गाली देथे, गलौज करथे, कैसे ककरो आंसू देख के, ककरो झूठा ये देख के आदमी का समझथे। लेकिन हाँ, अगर किशन सेन के अंदाज आप ला बुरा लगथे, तो किशन सेन हमेशा अइसनेच रही। काबर मोर बोले टेक्निक इहीच हे भाई, मैं काबर झुक के रहूँ नहीं, काबर दुनिया कहिथे मैं शुरू से बड़े हूँ, ऐसे करे हूँ, फलाना करे हूँ, तो कौन सा हमार किशन सेन ह ऊंचाई में चढ़ गया आराम से। बहुत धीरे धीरे पंथी करे हूँ, जस गीत गाए हूँ, स्कूल में गाए हूँ, दगाबाज टूरी बनाए, दुनियादार जस गीत बनाए हूँ, नहीं चलिस, पंथी गीत चलाए, नहीं चलिस, चल न चल न गुरु बाबा जी के, अमरदास जी के गीत रहिस मोर चटवापुरी धाम, तेन ह चलिस हे, तेकर बाद दबा बल्लू तुमन मया दुलार दे हो। तो मैं एकदम से नहीं चढ़ के भैया, करोड़पति घर के लइका नो, महू गरीब के लइका, लेकिन मोर बोले के अंदाज में दर्द नहीं रहे, मोर में सच्चाई रहिथे। मैं रोवा का करूँ, मैं बोल सकता हूँ, बहुत तकलीफ में यार, बोल सकता हूँ, लेकिन नहीं, जो बल्लू जानथे लोगन, वही बल्लू रही, दिखावा वाला काम नहीं करो मैं। ये सब सोशल मीडिया में ड्रामा, ये सब रोए धोए वाला। देख लो कैसे कपड़ा लत्ता, दुनियादारी सब अड्डी चड्डी पड़े हे। इसने में रहा दे, मोर मोबाइल चार्जिंग लगे, आईफोन है, एक मोबाइल होती है। बताओ कौन कलाकार रहिथे इसने? कौन छत्तीसगढ़ के कलाकार, कौन हीरो रही, सुपरस्टार रही? महू ला देख सकत हव, इसने स्टूडियो में कौन सुते 1 महीना, 2 महीना? साला कमर पिरावत दे मेर सुते सुते। कसम से कहाथंव दे मेर सुतथंव, मोर माँ की कसम कहाथंव, माँ की कसम खा के कहाथंव, ए, अउ का बोलो बता, मोर माँ की कसम, मोर मरे हुए बाप की कसम, अउ का बोलो, ये मेर सुतथंव, एक पानी पीता, मोर थर्मस का है, ए दे, मोर थर्मस ए दे। अब सोचो कौन सिंगर इसने करत होही, चलो बताओ। लेकिन नहीं, किशन सेन घमंडी है, फलाना है भाई। अगर किशन सेन हॉस्पिटल, गरीब मजदूर मन बर हॉस्पिटल बनाना पड़ही ना, और हम घमंडी भी बनना पड़ही तो मैं बनहूँ, लेकिन ककरो दुख तकलीफ नहीं करो जी, है ना। तो निवेदन है, ये कोई चार जो दो बूंद आंसू देख के मत पिघलो, समझिए, सच्चाई वास्तविकता ल देखो। आज कौन सिंगर इसने है हालात में रहे, कतना सुपर डुपर हिट है, तो का मोर पैसा कमी नहीं? आप सबके देन से मोला पैसा मिले है, सब चीज मिले है, फेम मिले है, मैं चाहता तो होटल में रुक सकता हूँ, खर्चा करवा सकता हूँ, मोर डायरेक्टर प्रोड्यूसर मन करही खर्चा, काबर नहीं करही? लेकिन मैं ये चाहता हूँ जो एक एक रुपया बची वो हमारे हॉस्पिटल के काम आए। मोर आज अगर मैं सोए से 30,000, 40,000, 50,000 बचत है, तो वही मोर हॉस्पिटल के लिए जाही। जब तुमन एक एक रुपया, 200-200 रुपया टिकट के लिए खर्चा करके तुमन मोर तक जावत हो, तो मैं ऐसो आराम से एसी में रहूँ? नहीं, नहीं, ऐसे बात नहीं। तो एक बात अउ, अब तो मोला पता नहीं, मैं अभी वीडियो बना के आया हूँ ऊपर से, मैं वीडियो डाले हूँ, बीचे हे डाले हूँ, कामा डाले हूँ इंस्टाग्राम में, और आओ तो अरविंद सूते हुए, अरविंद ला देखात हूँ। मतलब देखो, हमन कतना मेहनत करत, हम तो ऐसो आराम से, देखो मोर जूता, चले किया, ये देख झन। तो भाई मैं अभी अभी उठे हूँ, जो सच्चाई पूरा दिखाता हूँ, और ये अनएक्सपेक्टेड वीडियो, मैं सोचे नहीं रहा ऐसा टाइप की वीडियो बन पाए, बनाना है, बनी इसे कर। उठाए बर आवत होगी। हाँ, उठाए बर। वो उठाए में एक झन। अरविंद उठाए इसका? हाँ। चाय बना रहे का तू? चाय बना रहे। अरविंद, ये देखिए, देखा, लाइट जला। ये देखिए, इसका है। अरे, कसम से कहा था, कोई स्क्रिप्टेड नो है, ये बेचारा पड़े, देखो। अगर हमला ना पैसा के गर्मी रहती, सब पैसा ला हमन ज्यादा खर्चा करते ना, तो ऐसो आराम से मैं डायरेक्टर ला बोलतूँ, मैं हीरो हूँ, जहाँ बोलते हो ना, वहाँ मोला रुकवातीस, लेकिन मोला हॉस्पिटल बनाना है, एक एक रुपया आप मन 100-100 रुपया देवत हो ना, एकरे दे। नहीं देखा, अरविंद कुर्रे, राजश्री स्टूडियो के मालिक, देखो, काला ओढ़े। सुते है, देखो, स्टूडियो में सुते है। काला ओढ़े का कर देख। हाँ, काला ओढ़े, देखो, दे, ये हमारी जिंदगी है। ऐसे कौन डायरेक्टर और कौन सिंगर करते, कौन हीरो करते, मोला दिखा दो बस आज तक कोई। तो ये हमारी जिंदगी दोस्त, और चार ठन आंसू, दू ठन हम तुमन पिघल गए, हम तो ड्रामा कर सकत हन आंसू वाला, लेकिन नहीं, किशन सेन जैसे प्रेजेंट होए है, जैसे किशन सेन है वैसे रही, चाहे आप एला घमंड समझो, कहीं समझो, अगर घमंड समझो, तुमन ला मुबारक, लेकिन और हमन ह कंटिन्यू 17 दिसंबर से जगत हन आप सबके प्यार पाए बर, मया दुलार पाए बर। और देख लो, अरविंद भाई से बिना पूछे मैं वीडियो बना दूं, कल माफी चाहूँ। काबर जो रियल है वो दिखना चाहिए भाई, जो रियल है। लोगन का लगता है ऐसो आराम से किशन सेन सुतत होही, एक अज्जू भी देखा बेचारा जमीन में लेटे दो। तो सोचो हमन काबर मेहनत करत हन, सबके कम से कम एक आध रुपया बच जाए, हमारा हॉस्पिटल, गरीब मन बर हॉस्पिटल बन जाए, नहीं कि हमारा ऐसो आराम बर। या तुम चाहू ना, राजश्री म्यूजिक में मैं रहता हूँ, कोनो भी आके, कोनो भी मीडिया आके ना तहकीकात कर सकते हो, कभी भी, कभी भी। गलत बोला था भाई? कभी भी आप ला सब, जितना मीडिया वाला है, सब ला छूट है। जेन दिन आप ला फर्क पड़े, जेन दिन आप ला समय मिले, आके गेट खोल लू, देख लू किशन सेन कैसे पड़े मिलही, अज्जू चौहान कैसे पड़े मिलही, राजश्री के मालिक कैसे पड़े। तो भाई, चार बूंद आंसू मत पिघलो, जो वास्तविकता उसको समझो। हमने सब काबर पैसा बचातन, काबर मरन, ताकि हॉस्पिटल बन जाए। हमला कोई पब्लिसिटी की जरूरत नहीं है। दूसर के पिक्चर आके पहले हमारा पिक्चर हिट नहीं से, कंटेंट में दम होना चाहिए यार। नाम फेम कोई मायने रखे, छोटे सिंगर हो गए तो का भइगे, छोटे एक्टर हो गए तो का भइगे, नहीं आवत का भइगे, हमार जनता हमला चाह दिस। तो निवेदन है, इतने दिन बाद में मत आओ, है ना। हमार हॉस्पिटल के सपना है, साकार कराओ, पिक्चर देखाओ, अपना आशीर्वाद दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।